हे। कतिक दिन ले हमर जांगर ह साथ दिही। हाँ, हाँ। त ये खेत खार के संभलइया अउ ये घर दुवार के देखइया, अब बेटी कहन चाहे बेटा कहन, हाँ वो। हमर एक झन बेटी हावे संगीता, हावे, हावे। त ओकर बर कोई डहन ले लमसीना खोज के लान लेते डोकरा। ये तो बनेच के बात हे सियान। ई बनेच के बात हे। हाँ। त तैं मोर बात ला मान गे सियान। मानहूँ। अई मैं तो सोचत रहेंव। कैसे हो? मोर बात ला मानही कि नहीं मानही कहिके सियान। हाँ। अउ सुनत हस सियान, तेहा ना लमसेना लाबे ना, त लमसेना ही अउ ये चिक्कन काम ला संभाल डारही। संभालही। का सुग्घर अकन हमन हा, हाँ। मस्त अइसे बइठ के खाबो यार। रात दिन के परेशाने बइठा रहिथे, रात दिन। अई बने ते कहत हों। हाँ, ते बइठे बइठे खाबे, मैं उखरू थोरे खाहूँ, अइसे ढंग से बइठहूँ। अई। अइसे। ते कइसे रइटुली असन झुलथस या? हाँ, मैं रहुटोली हूँ। सुनत हस डोकरा, मैं जम्मो तैयारी ला करके रख डरे हूँ। अच्छा। ते हाँ, ये शुभ काम ला ते आजे कर डार सके यार। अच्छा। हाँ। हैं? ले का का रोटी जोरे हस? ए दे, तोर बर सुग्घर अकन मस्त रोटी बना के रखे हूँ। ये रोटी हे? हाँ। कैसे एकदम मुला में हवे हो? अई एला अंगाकर रोटी कथे डोकरा। का कथे? अंगाकर रोटी। अंगाकर रोटी। अई अच्छा। मुलायम के बात लगी हे। हाँ। ये मुलायम ला ए वजह से बना हों। अच्छा जी। अब तोरो दांत ओंठ अइसने चिक्कन बइठ गे हे। हाँ। त चाब सकित नहीं अइसे कहिके मस्त ले मुलायम बना यार। अच्छा। ज्यादा छीठा डाल डारे। हाँ। साहब, जोर जोर। ए दे डोकरा, ओ। एमे नींबू के अचार हे, हाँ। अउ आमा के चटनी हे, अच्छा। अउ आलू के चटनी घलो जोर दे हों। मस्त व्यवस्था हे। हाँ, अउ एक बाटल पानी घलो जोर दे हों। हाँ। अब सुनत हस डोकरा, हाँ। गाय खोजई कहस, चाहे लमसेना खोजई कहस, हरर हरर घुमई बुता ताय। हाँ। नहीं, त कोनो जगह भूख लाग जाही ना, त मस्त पेड़ के छांव में बइठ जाबे, अउ मस्त सुरता लेबे, खा लेबे, तब आगू डहर रस्ता बढ़बे सियान। हाँ, अउ सुनत हस? हाँ। जब भी तोला लमसेना मिलही ना, अच्छा। तब भी ते घर में आबे, नी ते उही डहर रहि लेबे जा। हाँ, लमसेना मिलही त आहूँ, अउ मत मिलही मत आबे कथे, त ते दूसरा बनाबे का? अई, ते कइसे गोठियाथस या? अरे, मुंह डाल। मैं हाँ भरे जवानी में एती कोती नी हों, या मौसी मन का कहे? का कहे वो? का कहे? कहाँ रबे कुबरा बर? जय बाबा, धो लेथों रे। धो डारेंव जी। हाँ। हाँ। त मामा, ओए। बड़ दिन में आना जाना होइस जी। हाँ, का करबे भांचा? हाँ। दीदी जिंदा रहिस ना, हाँ। तब का आना जाना लग रहिस जी। तब तो ओकरे सेती तोला पहचाने नहीं पात रहेंव मामा। अउ का तो पहचानी, हाँ, पहचानी लटपट पहचाने हों। मैं हे ना, हाँ। तोर का कामे लेके आहों जी मैं। अइसे का काम लेके हस मामा? तोला ना, हाँ। लमसेना लेगहूँ कहिके आहों मैं। लमसेना लेगहूँ कहिके आहों? कस मामा? ओए। अरे मैं जल सेना देखेंव, थल सेना देखेंव, वायु सेना देखेंव, अरे गोबर के सेना देखेंव, लेकिन ये लम के सेना नहीं देखेंव। ओ गोबर वाला सेना नहीं जी। हाँ। मोर बेटी वो दमाद बना लेगहूँ कहाथों। तो अइसे बोलो ना मामा। हाँ। पर एक ठन बात हे मामा। कैसे जी? ते कथस कि मोला अपन घर में अपन बेटा बनाए बर लेगहूँ। हाँ। अउ ते मोर स्थिति ला देखत हस। देखत हों। ते कबे भांचा, ये जगह के सामान ला उठा के दूसर जगह में पहुंचा दे, अइसे कहिके कहिबे मामा, तो ये जगह के सामान ला उठा के हाँ। दूसर जगह में पहुंचाए बर नहीं सकंव रे भाई। वो सब बात हे। बस तोला खाना खाना हे, हाँ। खेत हर करना हे। ये काम तो मोर से हो जाही मामा, पर एक ठन बात हे। कैसे जी? जइसे ते आज मोला लमसेना ले जात हस, वइसने ये मोर जिनगी मा एक झन अउ संगवारी हावे, वहू संगवारी ला साथ में ले जाबो कबे मामा, तब तो जाहूँ, नी त नी जाँव रे भाई। मोर तो करा फाड़े। देखो दाई ददा हो, अब एकरे संग पंगा होथे, कहीं दू-दू के थोरो गोड़ा बांध मोर बेटी बा। ओ भांचा, ओए। ओ आदमी कहाँ जी? ओए आदमी नोहे मामा। हाँ। ओ ये दे। मैं कहा के बचा हे, हाँ। तोरे जइसे होही का बात हे जी। नहीं मामा, हाँ। यही ला बना हों मोर संग के संगवारी। सही बात हे। अब एकर नाम बताए बर भुलात हों। का नाम हे जी? अरे एकर नाम रखे हों गप्पू। ये गप्पू हे? यस। अउ मोर ह पप्पू हे। आहा, जोड़ी अच्छा जमही मामा। हाँ, जोड़ी तो अच्छे। हाँ। सही बात भांचा, हाँ। अखरू पिला चल सका। हाँ मामा। संघरा धर के ले जाबो। तब तो मैं तैयार हूँ मामा। तैयार ना? हाँ। ताहू कब आबे कब नहीं? कब नहीं? तारे बेड़े लगा दे। लगा देथों। अब अगर सियान ना, रद्दा जोहत होही। चल मामा, चल। अब अगर सियान कैसे आते? हाँ, हाँ। चल जी, चल, चल, चल। चल, चल, चल। आथा के? हाँ, तो मामा। आय, आय, आय। चाचा। ओए। ये हर हमर खेत कइसे हे? आहा, ये तुम्हर खेत जी? हाँ जी। अरे एकदम झक्कास। ओन्हारी कइसे हे? अरे झक्कास। एक ढक बटरा हरे। हाँ। एक ढक चना हरे। हाँ। ता जी, अइसे बोए हँव। रस्ता ल नी भुलाव, नी भुलाव। ना ये खेत ला नी भुलाव। हाँ। चल घर डहर जाबो। चल, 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 चल। बाचा। ओए। ए हरे हमर घर। आहा। कइसे हे जी? अरे मस्त चकाचक। ये काय चकाचक हे? ये चारों तरफ लग रहा है ना घर, मस्त चकाचक। चकाचक कथे जी। अरे जो भी हो मामा, लेकिन है साला चकाचक। अरे भैया चते से लगथे। लेकर आ, हमर घर चिल्लाथँव मैं। हाँ, चिल्ला मामा, चिल्ला। कहाँ वो? ओ सियान। अई, हमर घर डोकरा आगे तइसे लागथे। अभी पहुँचत हँव। अई, ये लो पानी। सोची रहा है। डोलहुट गोड़ हाथ हे, बजे। ये दे, थोड़ा ना वो। अई, थोड़ा रे। हाँ। अई सियान। ओए। रस्ता म कोई परेशानी त नइ होइस हे? ना, बने नइ होय, नइ होय। अई बने बने रस्ता कटिस हे ना। मोला एकदम चिंता हो गे रिहिस हे। कइसे हो? रहा तो डोकरा कइसे करत हे कहिके। हाँ। अई, त मैं तुमन ला का काम बर भेजे रहे हँव? लाने हँव ना वो। अई लाने हो? त कहाँ हे? त भीतरी डाहन तो लाव। पहले पानी लान, मैं बुला के लानत हँव। बाचा। ओए। चंदी खटाई। हाँ, ले, ले। गोड़ हाथ धोबे कथों। इधर भेजना मामा, मेरे को दंदिया रहा है। ए, सब ला ठंडा लगथे, एला दंदियाथे। ए सियान। अई का होगे? उही के पानी मंगाथे वो। अई उही डाहन मंगाथे। ले ठीक हे। अई सुनत हव दीदी हो, हमर घर सियान ह एकनिक परबुधिया बरोबर हवे। अई, अउ ओला लमसेना बर भेजे रहे हँव, अउ कइसन ला लाहे ना, कइसन ला। अई, मोर मन आगे तब तो बने, अउ मोर मन नइ आही, त मेंहा ओला तुरंत घर ले रिजेक्ट करवा दूहूँ या। अई। यूं चलाओ ना नैनों से बाण रे। तोला नइ कहँव पगली, एला कथों एला। ए दई, मैं कइसन ला लाए होहूँ ना, कइसन ला कहत रहेंव या। जइसने मोर बेटी हे पर्री गोरी, वइसने फक फक ले पड़ा हे या दीदी हो। मोरे बारे में कमेंट करथे का मन लाज लागो रे। ए लो पानी। आयुष्मान भवा। आई कर मस्त हे जवानी। मामा। हाँ जी। पकड़ पानी। नहीं, लोटा ला। मामा। हाँ। बड़ दुरिहा ले आहन। अच्छा। जोर से भूख लागे हे। लागत हे। खाना के व्यवस्था। मैं पूछत हँव ना जी। फटाफट। फटाफट। ए सियान। अई का हो गया? तब हमर बर खाना पीना हे नहीं? अई खाना पीना? हाँ। ओकर ते का टेंशन लेथस या? का चीज के हमर घर कमी? हाँ, नहीं हे, नहीं हे। हाँ, त उही ला आधा रस्ता में आए हस अउ फोन ला नहीं लगा देते? हाँ, टावर कट गया आधा बीच में वो। अई, तो टावर के मारे महूँ परेशान हो गे हँव। कइसे? तोला कथों दूसरा मोबाइल ले ले यार, टच स्क्रीन, टच स्क्रीन, त ते बात ला मानबे नहीं करस। वो ऊपर चघा के नहीं, नीचे फिर चघा ते ऊपर डा फिर चघा। वो अई, नहीं आ मोला। अई नहीं आय सियान। सुनत हस? हाँ। ते एक काम कर, अभी तो खाना पीना ह बने नहीं हे, हाँ। त भांचा ला पूरा खेत खार ला घुमा ले अउ तरिया डाहर ले नहा खोरा के ला ले। ये मैंने अई, तो बात है। तुहर मन के आत ले खाना पीना ला मस्त बना के रखिहूँ सियान। हाँ, हाँ। अच्छा, जल्दी बढ़ा। हाँ, मैं जल्दी बना के रखिहूँ। दूसरे पेट में चूहा कूदत हे। खाना की बने? भांचा। ओए। चल खाना जी। चुर गे। चुर गे। अरे चल, चल। चल, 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 निकलवा, निकलवा, मंगा, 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 मंगा। अरे फटाक ले मंगा, टाइम मत कर। भांचा। ओए। अभी खाना ही बने हे। ओकरे सेती मैं पूरा नहीं बैठे हँव। अधूरा बैठ गया हँव का? अभी तो हम कहा जल्दी मरा कह के। अच्छा करे मामा। बाकी, ये सब भूख लागत नहीं। हाँ। त एक काम करबे भांचा। का काम? हमर घर ना, हाँ। मंद महुआ मांस मटन नहीं चुरे। ओहो। जाथन कमाना तो। जय हो माता की। जय हे सरस्वती माता। हाँ मामा। हम रात में पूजा करथन। हाँ। अब एक टोरा बना। अच्छा। पी खा के घुस जाथे घर में। अच्छा। ते डर उठे में रखवारी करबे। अब कोई निंगेच बा धरी ता। जाथस नहीं मजा आता। सीधा घटकाई देना हे। कोई रहा। कोई रहा। दे दनादन। बस, बस। रोके त तो बाँच गे, नहीं तो पता नहीं कते कर का होय रहतिस। वो सही बात तब हे। मामा, हाँ। मैं डेरोठी में बैठे हँव, ते खाना के व्यवस्था लगवा। मैं जल्दी करवा। फटाफट। फटाफट। दिन बाद मिले हो रे। हाँ, बहुत दिन के बाद मिले हैं। नमस्ते शबनम। नमस्ते संगीता। नमस्ते पिंकी। नमस्ते संगीता। लेकिन यार, तुम लोग कहाँ जा रहे हो यार? हम तो ब्यूटी पार्लर जा रहे हैं। ब्यूटी पार्लर जा रही हो? लेकिन देखो ना यार, तुम्हारे ब्यूटी पार्लर के बगल में ना मेरी भी तो कॉलेज है यार। हाँ, चलो ना, ऐसे काम करते हैं, हम तीनों ना साथ में चले जाते हैं। चलो ठीक है। लेकिन देखो ना यार, हम लोग सूने सूने रास्ते से जाएंगे ना तो बोर ही हो जाएंगे यार। ऐसी क्या? हाँ, तो एक काम करते हैं, हम तीनों ना गाना गाते चलते हैं। हम लोगों को तो नहीं आती। अरे, तुम लोगों को नहीं आती तो मेरे को बताती, मोर सीधा डीजे चलथे फेर। लेकिन देखो ना यार, मेरे को भी तो नहीं आती यार। चलो ना, साथ में गाएंगे। अरे हाँ, ये अच्छा आइडिया है यार, हम तीनों साथ में ना गाते गाते जाएंगे, समय का पता नहीं चलेगा यार। या हुई आँखें नम और ये दिल मुस्कुरा, या हुई आँखें नम और ये दिल मुस्कुरा। ये देख लेना मेरे भाई, कोई और ये दिल मुस्कुरा, आँखें नम और ये दिल मुस्कुरा, कोई भूला याद आया, कोई भूला याद आया। देख लेना मेरे भाई, अगर कहीं मेरे नजर से चुक जाए। प्यार करने का ये अंजाम है, लगाने का ये कैसा इल्जाम है, दिल लगाने का ये कैसा इल्जाम है, दिल लगाने का ये कैसा इल्जाम है। हंसी जिसने दी है, उसी ने रुलाया। हंसी जिसने दी है, उसी ने रुलाया। Hey, don't angry me. पंगा ना लेना, कोई इधर से आया तो मन्ने बताना। तू साथी कोई भूला याद आया, कोई भूला याद आया। हुई आँखें नम और दिल मुस्कुराया, हुई आँखें नम और दिल मुस्कुराया। कते कर अतिक पान हेडलाइट फूट गे होही रे। अतिक पान आदमी सन झपावत हे, कते मरत हे कर ऐसी के। हाँ। ओ, मैं सोच रहा था रायपुर रोड का लोकल बस होगा रे, ये तो पूरा लग्जरी है रे बाबा। अब गाड़ी स्टेशन पे रुक ही गया है तो टिकट तो कटाना पड़ेगा, हैं? अरे मेरी वाला हो या उसका सहेली, आज तो पढ़ा के छोड़ूंगा इसको पहेली, क्योंकि मैं हूँ अकेला और ये है अकेली। ए लड़की, अरे कंडक्टर ने मेरा टिकट नहीं काटा रे। ओ, लगता है उसको उसी की भाषा में समझाना पड़ेगा। अरे बाप रे, मैं अलवा जलवा होही कहत रहेंव मौसी। माँ कसम का खाटी हे माँ, खाटी हे टूरी के जुवानी। खाटी हे टूरी के जुवानी, खाटी हे टूरी के जुवानी। लंबा लंबा बाल हे, कसी चाल हे, लंबा लंबा बाल हे, कसी चाल हे, दिखत हे वो। खाटी हे टूरी के जुवानी, खाटी हे टूरी के जुवानी, खाटी हे टूरी के जुवानी। अब चल बता टूरी, तोला का का हे परेशानी? कस वो? का होगे? भगवान तोला अड़िक अड़िक दू दू ठन आँखी दे हे, त कइसे मोरे सन झपाए बर? ऐ कस गा, मैं तोला पूछथंव, ते झपाथस कि मैं झपाथंव? अब ते झपास कि मैं झपाऊं? मेरे कोर्ट में केस बराबर। अब ये दिख रहा है ना पतली गली, हाँ। लेके निकल जा। मैं बोलेंव ना, मैं तो नइ जांव। अब जाना हे त चुपचाप जा, कहूँ मोर दिमाग खराब होही ना, त फेर मैं कही कही के कह दूहूँ फेर। हाँ, का कहि देबे? एकर खंगेच हे का रे? अरे गर्मी में चलने वाले हवा को लू कहते हैं और तुम जैसे ब्यूटीफुल को I love you कहते हैं। ओ मिस्टर, जबान संभाल के बात कर। ए, चल चल निकल ले। अरे जीना तेरे हाल से बेहाल कर दूंगी। हाँ। अरे जीना तेरे हाल से बेहाल कर दूंगी। शराफत से पेशावर नहीं, जूती से तुम्हारे गाल लाल कर दूंगी। अरे तोर असन टूरी बर महूँ रखथंव जड़ी बूटी। अरे मार के तो देख टूरी, अरे हाथ का पट जही तोर दोनों जूती। जाबे कि नइ जास? मैं नइ जांव, मतलब नइ जांव। देख टूरी, मैं नारी मन के बहुत इज्जत करथंव। लास्ट बार समझाथंव, समझ जा, नइ ते बाद में झन कबे कि भालू वाला आइस, खेल देखइस अउ ताबीज नइ दिस। कुछ बात समझ में आइस? मैं बोलेंव ना, मैं नइ जांव, मतलब नइ जांव। अब महूँ बोलथंव ना, घटकहूँ मतलब घटकहूँ। जाबे कि नइ जास? तोला समझ में नइ आथे का? मैं नइ जांव, मतलब नइ जांव। देख ना बड़े दाई, ये दे, अइसे घटकाथंव फलाना मैं कूद कूद के। माँ, माँ, ए माँ। अई का होगे संगीता, का होगे? काबर रोवत आथस? माँ, आ तो माँ। अई का होगे, बता न या? माँ, जब मैं कॉलेज ले आत रहेंव ना माँ। अई? त आधा रस्ता में माँ, एक झन लड़का मोला अब्बड़ के मारिस हे माँ। अई? आज तक ले हमन तोला अइसे टीप अंगरी म नइ छुएन संगीता। अउ कोन मरइया होही, ओकर मुर्दा रेंगे, ओकर खटिया रेंगे। रा संगीता, तोर बाबूजी ला आन दे, ओकर घर भीतरी जाबो, खींच के निकालबो, अउ भांटा मुरकेटे कस मुरकेटबो बेटी। ये दे भाई के आज मोरे भर त बनही का रे। यहाँ दे डाले आथे गजकुंदरू। हाँ, मैं गजकुंदरू हूँ। तेरे कहाँ बड़का कुंदरू हूँ। खेत डहर जाबे, गरवा परसन हे। घर में जाबे, तहन हमर सियान के परसन हे। चलो दादा, खेत डहर का हाल चाल हे, चलना चाहिए घर डहर। कइसे चुप्पे में का दे दे? ये डोकरा। ओए! ये दिया। का होगे? लइका आगे। लइका आगे? लइका आगे, आ? लइका आगे? लइका आगे? पाँचा? लइका आगे? मोर लइका आगे। लइका आगे? दू दू झो लइका होगे। हाँ, बाबा। ता जी। हाँ। एक काम करबे, हाँ, हाँ। ते फटाका बजा। ए बाबू, जा बेटा, फटाका मत लाबे। फटाका मत लाबे, फोटाका लाबे, फोटाका। आटम बम। बड़े वाला। एक घा फूटे त बत्ती भर सुना जाए। अच्छा, मोर लइका आगे। चल, हे भगवान, बुढ़ापा दिन में चिन्ह डारे तहूँ का तो। हे भगवान, हे भगवान, तोर लीला हे अपरंपार। भगवान, तोर लीला हे अपरंपार। रामा, अउ सुंदर लगा के मोर आते ही कर घर लइका आगे, कहो सिया राम। हो लइका करिया नोनी हरे के बाबू हरे ते चार समाज ला बता देतिस ते अच्छा होतिस कहों सियाराम। सब झन ला तिली लाड़ू बांट डारे हों, बस तिही बांचे हस कहों सियाराम। हाँ चला प्रसाद पंचाबड़ी दूँ। ओ मार खुरच खुरच के नाचत हे। अउ एकर लइका कइसन होही जी? पापा अड़िक, त लइका अड़िक। हाँ, वो गोंदली प्याज अड़िक रही। ए, कहाँ के लइका ह, लइका से आ रही। चल दादा, मोर लइका आगे रे। अइसे धरी धरहूँ, चिपोट के गर्मी होत हे। ओ मार बड़ी जन पटकल धरे हे। मैं कथों एकर लइका जेब में घलो आ जाही का? आओ, जेब में आ जाही मोर लइका। चलो दादा, एक नजर देख लूँ। बाबू आथे के रोवत हे, चलना चाहिए। लो, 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 लो। अच्छा खेले खेलहूँ, गर्मी होत ले। अई, ते कइसे करथस वो? हाफ में हो गे हस का? हाफ में नहीं, मैं धोती पहिरे हूँ। वइसन नहीं कहा, हाथ काला धरे पटका में का तू? ये पटका ला? हाँ, काबर धरे हस? हाथ में धरे हूँ। ता, वो लइका देना मैं पहूँ। अई, का लइका दे? अपने से कहाथे लइका आगे, लइका आगे कहाथे। तो लाज नहीं लागे? यहाँ उमर में हमला लइका दिही भगवान हा? अई, मैं हाँ, संगीता बेटी आगे नहीं कहन पाँव, लइका आगे कहे तेला कहत डोकरा जी तो। सब खिसिर मिसिर हो गे। सब खिसिर मिसिर हो गे करत हस। अपन लइका हा 10 लइका के महतारी बाप बन जाही, तब ले अपन बर नाने चुने। ले भगवान अउ चिन डारिस के आँखी काला मुंदिस भगवान घलो। भांचा, ओए। फटाका ला वापिस कर दे। ओ, मैं सुन डरे हों। ओ, सब फटाका पोक दिस। पोकना छे, मोर लइका छे नहीं हे त, पोकना ए छे। संगीता। हाँ माँ। आ तो बेटी। हाँ माँ। तोर बाबूजी आगे बेटी। माँ, बाबूजी आगे माँ। हाँ। बाबूजी। ओए। बाबूजी। काय? जब मैं कॉलेज ले आत रहेंव ना बाबूजी। बढ़िया काम करे हस। त आधा रास्ता में एक झन लड़का मोला रोक के ना बाबूजी, अब्बड़ के मारिस हे बाबूजी। तोला मारे हे? हाँ बाबूजी। रोक के मारे हे? हाँ बाबूजी। कोन मारे होही? बाबूजी, वो लड़का ला मैं पहली बार देखेंव बाबूजी। हाँ। वो लड़का ला मैं नहीं जानों बाबूजी। अच्छा, नहीं जानत हस? हाँ ते बाबूजी। घर में रहा। हाँ बाबूजी। घर में मैं पता करके आता हूँ। कोन मारे हे? ए! कोन मारे हे पटेल? बता तो बता बाबू हो। ये बताओ ना, मैं कोतवाल सपन का जात हूँ। एक एक करके घर पीछे झंडा चौरा करा है के मीटिंग के। अभी पता है बाबू, मारे हो ना, तो मेरा हाथ उठा दे रे। धक धक करने। जिवरा डोलने लगा। वाह रे धक धक, ये गाना कहाँ रे सुझे? मैं का फिकर में हंव मैं जानूँ। अजय! मार डारबे का? कैसे जी? कोई आदमी चिल्लाथे बड़ा प्यार से, "ए जी।" हाँ। ए जी। नहीं, थोड़ा से लंबा हाथ हो गे। आदमी नानचुक, लंबा हाथ हो गे। कब से? का हो गे? का हो गे? हाँ। ये गांव के टूरा मन हे जी। हाँ जी। मोर बेटी ना इतना पिटाए पीटे हद नहीं हे जी। ये सनौद के मन? हाँ। ए मामा। ओए। इसकी हिम्मत इस सनौद में। हाँ, हाँ। जो मोर सिवाय तोर बेटी ल कोनो दूसरा घटकाय। मैं तो कहते गांव के टूरा मार पीटी लगे, आधे घटका हो का? अरे मामा। हाँ जी। अरे तूने मुझे बुलाया अबला समझकर। हाँ। और तेरे बेटी को आज मैंने घटकाया तबला समझकर। दे दनादन का है। दे दनादन। बस, बस। दे दनादन। जात हूँ, दे दनादन। दे दनादन। दे दनादन, डोकरी वो। ए, डोकरी। का हो गे पाए वो मरैया ला? दे दनादन। ये दे दनादन का है वो? ये समझे का हो? अई दे दनादन काय पर फोर के बताबे ता? ये दे करा। अई मैं समझ गेंव। कैसे समझे? ओ दे दनादन के मतलब ला मैं समझ गेंव। ते हा भांचा ला बताए रहिस। हाँ। हमर घर 10 झन अवैया, 10 झन जवैया। बता रहे हो। घर के मुहाटी में बैठे रहिबे कहिके। हाँ। ओती ले उत्ता धुरा भूखे लांघन टूरी हा अइसे। हाँ। अई, अउ भांचा सन अइसे दोनों कोई हा झपा गिस। झपा गिन होही। तेला टूरी हा मारे हे, मारे हे कहाथे। अई, अउ ये हाँ? गाना मना झगड़ा होत हन। झगड़ा होत हन। ता, लोग लइका के बात ला गोली मारना सियान। अच्छे, बंदूक में गोली नहीं है, गोला टिप डारू। ये संगीता। हाँ माँ। आ तो बेटी। हाँ माँ। सुनत हस संगीता? हाँ माँ। घर में चार सदस्य रबे, चारों सदस्य के बात ह एक रथे, ता बिगड़े से बिगड़े काम ह घलो बन जाथे संगीता। त सुनत हस संगीता? हाँ माँ। ते गारी देबे तभो सुनबो बेटी, बखानबे तहू ल सुनबो। त हमन ह एक ठन बड़े जान गलती ल कर डरेन संगीता। माँ, अइसे कोन से बहुत बड़े गलती कर डरेंव माँ? संगीता, हाँ, माँ। तें कथस बेटी, कोन से बड़े जान गलती ल कर डरेंव कहिके? हमन ह संगीता, तोला एक भाखा पूछा नी पाएन बेटी। हमन तोर बर लमसेना खोज के ला डरेन संगीता। माँ, ए तुमन कइसे गोठियाथस माँ? कइसे गोठियाही? मुहूँ डाले गोठियाही, त पीछू डाले थोड़े गोठियाही। बाबूजी, मैं ओसन नइ कहां बाबूजी। बाबूजी, आखिर मोर जिंदगी के, बाबूजी, मोला भी शादी नइ करना हे बाबूजी, मोला भी पढ़ाई करना हे बाबूजी। सुनत हस संगीता, तें कथस बेटी, मैं अभी शादी नइ करूं, मैं पढ़ाई करूं कहिके। संगीता, पढ़ाई लिखाई तो सारी जिंदगी हे बेटी। तें हा जत्तिक पढ़े के रही, तत्तिक पढ़ लेबे संगीता, लेकिन हमर बात ल तें मान जा संगीता। हाँ माँ, माँ, अगर घर के बड़े बुजुर्ग मोर लिए अतना सोचे हो ना माँ, त मोर अच्छा के लिए सोचे हो माँ, मोर बात मंजूर हे माँ। हाँ संगीता। लेकिन एक ठा बात हे माँ। का बात हे बेटी? बहू लमसेना लाहू तेला एक बार पूछ ले माँ कि ओकर मन में का हे। I am ready. सुनत हस संगीता? हाँ माँ। सगा हा परछी में बइठे हे, तें लोटा में पानी ला धर ले बेटी, अउ सुग्घर अकन पाँव पर के आ जा संगीता। हाँ माँ। तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार। देख तो भगवान, मोर माँ बाबूजी मन बोलथे, मोर बर लमसेना लाहन कथे, अउ वहू लमसेना कइसन हे ते? अइसे थोड़ा थोड़ा सलमान खान टाइप के। आई है, आजा। अरे यार, ये तो वही लड़का हरे, जे मोला आधा रास्ता में घटकाए रहेंव। लेकिन कोई बात नहीं यार, मोर फर्ज बनथे एला पानी दे के, एला पानी दे के आ जाथंव। ए ले पानी। हाँ, दे ना मोर रानी। वो क्या है ना, हाँ? लोटा लेके चलने से होता है मुझे परेशानी। हाँ? तो लोटा को तुम पकड़ो और मेरे पीछे पीछे आओ। ऐसे समझदार वाइफ होना चाहिए। Come on baby. माँ, माँ। अई, का होगे संगीता, का होगे या? माँ, वो तो खोड़वा हे माँ। नहीं बेटी, वो खोड़वा नहीं हे, वो तो बने हे। नहीं माँ, मैं अपन आँख से देखेंव माँ, वो खोड़वा हे माँ। तें देख के आथस खोड़वा हे? हाँ माँ। सुनत हस संगीता, तें कथस खोड़वा हे, खोड़वा हे कथस संगीता। तोर बाबूजी ला देख। ना देख रे। अउ मोला देख। तोर बाबूजी हा नापे नुपाए में एक हाथ अउ एक बीता हावे बेटी। ये दे, कसे ढमोला पलट गे। अउ मोला देख, मस्त पतली दुबली रवीना टंडन कस हावों या। हाँ, ए रवीना टंडन हे, ये पिक्चर बनाथे, अउ मैं टिकट काटथों रबा रब, रबा रब। सुनत हस संगीता, देख, हमर रहे ह कतिक अनफिट हावे, तब ले हमर जिंदगी ह निकल गे। अउ ये जिंदगी ह चलत हे। ओ मौसी का कहे, कहाँ रबे बेटी, ये कुबरा बर, तें छोड़ दे, निकल जइसे कहे, त मैं हा नइ छोड़ेंव बेटी। तें कथस खोड़वा लंगड़ा हे कहिके, खोड़वा लंगड़ा कहीं नइ करे बेटी, गुण से मतलब हे। देख तो संगीता, ये गांव के मन का कही, देख तो, देवकी हा अपन बेटी बर लमसेना लाय रिहिसे, ओला ओकर बेटी हा इनकार कर दिस कहिके हमर हिनमान होही बेटी। तेकर ले तें मान जा संगीता, अउ लोटा में पानी ला धर के सुग्घर अकन पाँव पर के आ जा संगीता। हाँ माँ, ले ठीक हे माँ, मैं पानी ला दे के आत हों माँ। ए ले पानी। अब फिर होथे ना मोला परेशानी। का होगे? ओ, अब तेरे को क्या भारतीय संस्कार सिखाऊं? का होगे? ए, चलो पाँव परो। हट, मैं नहीं परों। ए, बोला ना परो। मैं बोलेंव ना, मैं नहीं परों। परो, का के? परो, परो, परो काबर बोलथस? परो, पाँव परत हों। भगवान करे गुड्डू गुड्डू दे। आशीर्वाद देना हमर काम, फल देना भगवान के काम। उम्मीद पे दुनिया कायम है बेटा। माँ। हाँ संगीता। माँ, मैं कॉलेज जात हों माँ। कॉलेज जात हस? हाँ माँ। त नाश्ता ला तो कर ले बेटी। नहीं माँ, मोला भूख नहीं हे माँ। भूख नहीं हे? हाँ माँ। ले त बेटी जल्दी आ जाबे, त तोर आत ले मस्त गरम गरम बना के रखे रहूं संगीता। हाँ माँ, नहीं माँ, आज मोला ना खीर पूड़ी खाए के मन करत माँ। अइसे ना? मोर आत ले तें खीर पूड़ी बना के रखबे ना माँ। ले ठीक हे संगीता, अउ सुनत हस संगीता। हाँ माँ। तोर कॉलेज के रास्ता ह बेटी अवघट में हावे, त तोर सहेली मन जाथे बेटी, त तें संग में जाए कर, अउ कोई नहीं जाए ना संगीता, त तहूँ मत जाए कर बेटी। हाँ माँ। अउ सुनत हस संगीता। हाँ माँ। आजकल के जमाना घलो खराब हे बेटी, ये संगी सहेली मन घलो साथ नहीं दे। अई, त काकरो तें हा चारी चारी निंदा में मत रबे बेटी, एतिक बात ले ओती मत करे कर संगीता, अपन रद्दा म आए कर, अपन रद्दा में जाए कर संगीता। अरे ठीक हे माँ, मैं कॉलेज जात हों ना माँ। ठीक हे बेटी, बाय बाय। बाय माँ। और संगीता? का होगे? You are कहाँ गोइंग? कॉलेज गोइंग जी। हाँ, अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे। झपाए के होही त मोरे सन झपा जाबे। एक तो माटी म झपा गे रे। और मामा? हाँ जी। कहाँ चले? कहाँ जाबो? हाँ। ये काम करन भांचा। का काम? साबुन सोडा धर लेन। अच्छा। कपड़ा लाते जी। हाँ जी। अब तरिया उतरे लगे हे। हाँ। नीचे में खेत हे। खेत हे। एक नजर खेत घूम के आ जाबो। ओकर संघरा नहा लेबो। अच्छा बात हे मामा। खाना बने रही। बने रही। बैठ के संघरा खा लेबो। हाँ, हाँ, हाँ। चल, जाबो। चल, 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 मामा, चल, चल। जिंदगी की राहों में, जिंदगी की राहों में, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम, और हम अकेले हैं, और हम अकेले। जिंदगी की राहों में रंग बदले। का हाल ल बताओ संगी संगवारी हो, मैं किस्मत के मारा इंसान, बचपन से लेकर के आज तक के पढ़ाई करेंव, लिखाई करेंव, सोचेंव भगवान मोर कोई जगह नौकरी लग जाही, ये सोच के घर दुआर खेत खार ल बेच डालेंव। आज मोर माँ बाप भी मोला ये दुनिया से छोड़ के चले गे। माँ बाप रहितिस तो कहितिस बेटा, पढ़ाई के साथ साथ मेहनत मजदूरी कर रे। लेकिन अइसे कोई बताने वाला इंसान नहीं होइस। आज मेहनत मजदूरी तो कर नहीं सकंव। आज मोर गांव में घर हे, न खार में खेत हे। जिकरे घर पाए तिकरे घर खाथों, जिकरे घर पाए तिकरे घर सो जाथों। मोला ये छोटे छोटे बच्चा मन ताना मारथे, जवान लड़का काकरो घर घला खाथे, काकरो घर घला सोथे कहिके। ये ताना मोला सुनना पसंद नहीं हे संगवारी हो। एकर से कहीं अच्छा मैं यही जगह में फांसी लगा के मर जाता हूँ। हे रंग रसिया जोड़ीदार। अबे, अबे, मैं मजा मारत हों त तैं कहाँ सजा मारत हस? अरे बचाओ गांव वालों, अरे कोन अस, कइसन अस, कइसन अस रे? अरे मरे के तो राजा भाई, हमर खेत के झनमन में फंसे हूँ बे। अरे फोकट मत मर मोर भाई, अबे फोकट बचही बे। इसीलिए कहते हैं ना, मेरी किस्मत ने मुझे इस तरह ठोकर मारी, मेरी किस्मत ने मुझे इस तरह ठोकर मारी। मैं तो बनना चाहता था अमीर, लेकिन बना दिया गया भिखारी। हे भगवान, आज मैं भरे जवानी में अपन आप ला तोर ऊपर समर्पण करत हूँ भगवान। भाई, अइसन जीवन दोबारा नइ मिले मोर भइया। अरे एकर मत मत मोर भाई, अबे फोकट माछी झुमही बे। जिंदगी की राहों में। अरे मत मर मोर भाई। रमजो गम। अरे मत मर मोर भइया। अरे मत मर मोर भाई। अरे मत मर मोर भइया। अरे मत मर मोर भाई। अरे मत मर मोर भइया। अरे मत मर मोर भाई। अरे मत मर मोर भइया, ओ राम गे का रे? या हमर घर के मैडम कत डाहर ले आगे रे? अजी मैं हूँ खोड़वा तो मेरा ससुर है कुबरा, लेकिन बीच में कहाँ से आया ये पारा कुकरा? ओए, का होगे? ते जगह ए रस्सी ल पकड़ के काय करत हस? वो झुलना झुलत हे। ए रस्सी पकड़ के ए जगह का करहूँ? हाँ? फांसी होके मरत हूँ। छी, छी, तोला शरम नइ आय? फांसी होके मरत हूँ बोलथस? अब बेशरम ला का शरम लागी? मैं तो सोचत रहे हूँ यार, अगर मैं रोड में मरहूँ तो मोला कोई भी बचा लिही। एकर से कहीं अच्छा ये शॉर्टकट रास्ता हे, पैडगरी रास्ता, एमे मरथों, मोला कोई नइ बचाय, सोचे रहे हूँ। ये बता, ये पैडगरी रास्ता, ये जंगल वाले रास्ता से ते कहाँ आथस, कहाँ जाथस, का तोर नाम हे जो कि मोला बचा ले? ओ, डायरेक्ट इंट्रोडक्शन। हाँ, पूरा नाम पता बता दे, अभी फारम भरहूँ तहन। मोला पूछिस? हाँ। मैं तो ना ये जंगल वाले रास्ता से कॉलेज जाथों अउ कॉलेज से घर आथों। अच्छा। अब मोर नाम ला पूछिस? हाँ। मोर नाम तो संगीता हे। अच्छा। अउ मैं ना इही गांव के ही रहने वाली हूँ। बहुत बढ़िया। लेकिन ते बता यार, मैं तो तोला ये रास्ता में पहली बार देखे हूँ। ते कहाँ जात हस, तोर का नाम हे अउ कहाँ के रहने वाले हस? अउ ते बोलथस फांसी होके अपन जान देथों कथस, अउ फांसी होके जान दे के कारण का हे? का कारण रही? साले कोढ़िया हे, कमा नइ सके। ये बोल ना, जान ल बचा, पूरा पता चल बता करके। मोर नाम हे मनोज कुमार, मैं कांकेर जिला के रहने वाला आदमी। आज ये सनौद गांव में आके भटके के कारण यही है। बचपन से लेकर के आज तक के पढ़ाई करे हूँ, लिखाई करे हूँ, सोचे हूँ भगवान मोर कोई जगह नौकरी लग जाही, ये सोच के घर दुआर खेत खार ल बेच डारे हूँ। मोर माँ बाप भी मोला ये दुनिया से छोड़ के चले गे। माँ बाप रतिस त कतिस बेटा, पढ़ाई के साथ साथ मेहनत मजदूरी कर, लेकिन अइसन कोई बताने वाला इंसान नइ होइस। आज मेहनत मजदूरी तो कर नइ सकंव। आज मोर गांव में घर हे, न खार में खेत हे। जिकरे घर पाए तिकरे घर खाथों, जिकरे घर पाए तिकरे घर सो जाथों। मोला ये छोटे छोटे बच्चा मन ताना मारथे, जवान लड़का काकरो घर घला खाथे, काकरो घर घला सोथे कहिके। ये ताना मोला सुनना पसंद नइ हे, ते कारण फांसी होके मरत हूँ। ओहो, पूरा कुकुर टाइप के हाल हे। लेकिन सुनत हस मनोज? हाँ। मैं ना तोला एकर मरन नइ देंव। हाँ, देखे, मोर वाइफ कतिक समझदार हे। संगीता। हाँ। ते मोर जान बचाए, अच्छा करे, ते अपन रास्ता चले जा, मोला अपन रास्ता चले बर दे। अतिक पान बचा दे त बड़ा भाव खात हे, लगथे मरेच ला भात हे। नहीं मनोज, मैं बोले हूँ ना, तोला एकर मरन नइ देंव, मतलब मरन नइ देंव। हाँ, देखे, मोर वाइफ डबल समझदार हे। संगीता। हाँ। मोर ऐसे भी बचपन से लेकर के अब तक के लड़की मन के साथ ज्यादा बात करे के आदत नहीं है। हाँ, ऐसे शकल देख के तो लगत हस बेटा। संगीता। हाँ मनोज। ते मोर कन बार बार किचिर किचिर मत कर, ते अपन रास्ता चले जा, मोला अपन रास्ता चले बर दे। अरे छोड़ ना, कहाँ किचिर किचिर लगे हस? कढ़ाई में तेल उलदा गे त पूड़ी ला रांधे बर काबर रोकत हस? देख तो यार, ये लड़का ला देखथों ना, ये लड़का ला देखथों तो कितना हैंडसम, कितना स्मार्ट अउ नौजवान लगत हे। माँ कसम हावे, नो डाउट। अगर यही लड़का ना मोर जिंदगी में आ जाही तो मोर जिंदगी संवर जाही यार। अब ये लड़का बोलथे पैसा अउ नौकरी के वजह से मैं फांसी होके अपन जान देथों बोलथे। अगर उही पैसा अउ नौकरी के लालच देके मोर माया जाल में फंसा लेथों, अउ देख ना बहिनी हो, हमर घर मोर बाबूजी मन ह ना, मोर बलम से ना लाहे, वो तो खोड़वा हे। ले देखे, ये टूरी के नाम हे संगीता, अउ अपन खोड़वा डौका करत हे फदीता। सुनत हस मनोज? का होगे? ते बोलथस मनोज, पैसा अउ नौकरी के वजह से फांसी होके अपन जान देथों बोलथस मनोज। हाँ। मनोज, अगर उही पैसा अउ नौकरी ला मैं दे देंव त? हाँ, ये मंत्री के टूरी हे। अरे, जब ते नौकरी देबे, पैसा देबे, त मोर पास तो दे ले बर कोई चीज नहीं है। का शर्ट उतार के दूं? अरे, ना शर्ट उतार के देल नहीं लागे, ना पैंट उतार के देल नहीं लागे। नौकरी पैसा दोनों मिलही, काबर नहीं मिलही जी? काबर? ये टूरी के पापा लालू प्रसाद हे, अउ मैं अब्दुल कलाम हों, अउ ये नरेंद्र मोदी हे, अउ ये मोर राबड़ी देवी। मनोज, हाँ? तोला ना मोला कुछ दे के जरूरत नहीं है मनोज। कुछ दे के जरूरत नहीं है? हाँ मनोज। तो का करे बर पड़ही? मनोज, तोला ना सिर्फ मोर से एक वादा करे ला पड़ही मनोज। एक वादा? हाँ मनोज। अरे वाह, मरते समय जब एक वादा करे से नौकरी मिल जाथे, पैसा मिल जाथे, तो एक वादा का, 1000 वादा करे बर तैयार हों। मैं अतेक बड़े से बेवकूफ ला कोई नहीं देखे रहेंव, माँ कसम, लगथे टूरा पूरा दिमाग से पैदल हे। अरे वादा करे से कोई नौकरी मिल जातिस, त इहाँ के टूरा मन बेरोजगार फोकट घूमत रहतिस। साले सबके लाइफ एकदम चकाचौक रहतिस। वादा का है संगीता? मनोज, मोर वादा ये हरे मनोज। हाँ। मनोज, मैं तोला जब से देखे हों ना मनोज, हाँ। तब से मोर दिल में तोर लिए कुछ कुछ होत हे मनोज। मोर प्राण छूट जाही रे। का होगे? मनोज, मोला ना तोर से प्यार होगे मनोज। I love you, I love you, I love you Manoj. हत रे बेशरम। संगीता, ते मोर जैसे बेसहारा लड़का के का पीछे पड़े हे संगीता? अरे तोर ये सनौद गांव में ना अच्छा बड़े बड़े घर के रिश्ता हे संगीता, ते मोर जैसे बेसहारा के पीछे छोड़ दे वो, छोड़ दे। वाह, वाह, क्या उच्च विचार है, लड़का कितना समझदार है बेचारा। नहीं मनोज, मैं तो तोला दिल से प्यार कर बैठे हूँ मनोज, मैं तोला कभी नहीं छोड़ सकूँ मनोज। नो एंट्री नोनी, नो एंट्री। संगीता। हाँ मनोज। ये जो प्यार, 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 प्यार बोलत हस ना, ये मनोज से बिल्कुल नहीं हो सके। I hate you love. नहीं मनोज, मैं तो तोला अपन जान से भी ज्यादा प्यार करथों जी, मोर प्यार ला स्वीकार कर ले ना मनोज। कोई चांस नहीं है वो, कोई चांस नहीं है। संगीता। हाँ? ते जो मोर पास प्यार व्यार की बात करत हस ना, ये मनोज से बिल्कुल नहीं हो सके। Double I hate you love. Manoj, त तेहा मोर प्यार ला स्वीकार नहीं करस ना? नहीं। मनोज, ए रस्सी ला देखत हस? वो तो मोर रस्सी है। वो तो महूँ जानत हों टूरा के हरे। मनोज, ए रस्सी में ते का फांसी होके अपन जान देबे मनोज? ए रस्सी में ना मैं फांसी होके अपन जान देहूँ मनोज। वाह, हो जा ना वो, झूल जा, झूल जा। काबर ये टूरा मरत रहिस तेल ते बचाय, अब ते मरबे तेल मैं बचा लेहूँ। इसीलिए कहते हैं ना संगीता, कोई मजनू बने, कोई रांझा बने, ना जाने कितने फसाद हुए। कोई मजनू बने, कोई रांझा बने, ना जाने कितने फसाद हुए। और ऐसी रंग रूप की चाहत में संगीता, ना जाने छत्तीसगढ़ के कितने लड़के बर्बाद हुए। अरे वाह यार, माँ कसम लड़का कितना समझदार है। I love you टूरा। कसम यार, ऐसे लड़की को देख करके तो अच्छे अच्छों का नियत बदल सकता है। बिल्कुल। तो हम जैसे जमीन में चलने वाले कीड़े क्या? वाह रे गिरगिट, पल भर में रंग बदल लिया। कहते हैं क्या, कोई किसी को आबाद करता है, कोई किसी को बर्बाद करता है। कोई किसी को आबाद करता है, कोई किसी को बर्बाद करता है। हम तो उन्हीं को याद करते हैं जानेमन, जो मुझ जैसे लड़के को बर्बाद करता है। अरे, कोई प्यार में आबाद होता है तो कोई बर्बाद होता है। और प्यार में हद से आगे मत बढ़ना, वरना तड़प तड़प कर रोता है। कहते हैं क्या, अजी कांकेर से आई कन्याकुमारी, अजी कांकेर से आई कन्याकुमारी और ये भखारा में आकर श्रृंगार हुआ। कांकेर से आई कन्याकुमारी और ये गुरूर में आकर श्रृंगार हुआ। 16 बरस की चढ़ती जवानी मेरे जानेमन, मुझे सनौद गांव में आकर प्यार हुआ। अरे मेरे दिल की रानी इसका शिकार हुआ, मेरे दिल की रानी इसका शिकार हुआ। इस बेशरम के लिए अच्छा और मेरे लिए पूरा बेकार हुआ। ए संगीता, बोल रानी, ते जहाँ ले जाबे वहाँ जाहूँ, ते जइसे नचाबे तइसे नाचहूँ यार। हव, नाचबेच रे ओकर बेंदरा। लेकिन मनोज, मैं कइसे मान लेंव कि ते भी मोर से प्यार करे लगत हस मनोज? संगीता। हाँ? का प्यार करथों ओला यकीन दिलाए बर अपन छाती फाड़ के दिखाओं। हव, ये बजरंग बली हे, राम सीता निकलही, साले छाती ला चिरही त मर नी जाही। संगीता। हाँ मनोज। का बोलत रहे? मनोज, ते मोला जब तक I love you नहीं बोलबे ना मनोज, हाँ। तब तक मैं नहीं मानों कि ते भी मोर से प्यार करथस मनोज। मैं का बताऊं रे, एकर I love you, I love you, I love you. Sangeeta, I love you बोले बर पड़ही। देखबे रानी, ऐसे I love you बोलहूँ जो कि ये जतका बैठे हे सब देखते ही रह जाही यार। अरे, ऐसे कैसे बोलबे रे? संगीता, माइक ला बना दे भाई। संगीता। हाँ मनोज। ला हाथ दे। I love you Sangeeta. हत रे रोगही रोगहा। इकर मन के पिक्चर के नाम हावे I love you गोंडू फुटू, और इसके पिक्चर के प्रायोजक हैं केस के बदले फुग्गा और बच्चों का मंद पसंदीदा खौआ बाबा जी के ठुल्लू। संगीता। हाँ मनोज। तो ये मनोज से प्यार की बात करके कोई मजाक तो नहीं करत हस? मनोज, का तोला मोर प्यार ऊपर भरोसा नहीं हे का मनोज? संगीता, मोला तोर ऊपर पूरा भरोसा हे रानी। का ते मोला सच्चा दिल से चाहत हस? हाँ मनोज, मैं तो तोला ना अपन जान से भी ज्यादा प्यार करथों जी। संगीता, हाँ? ये मनोज भी तोला सच्चा दिल से चाहे बर लगे हे रानी। कहीं बीच में धोखा देबे ना, तो ये मनोज तोर बिगर मर जाही यार। हव, नहीं चाहत हों रे कि ते मरी जा। नहीं मनोज, मैं ना तोला कभी धोखा नहीं देंव मनोज। संगीता। हाँ? ते मोला कभी धोखा नहीं देस ना? हाँ मनोज। मोला तोर ऊपर पूरा भरोसा हे रानी। हाँ मनोज। ए संगीता। हाँ? मगर ते कहाँ जात रहे? अरे यार, मैं तो भूल गेंव मनोज। मनोज, मैं तो कॉलेज जात रहे हों, लेकिन घड़ी ला देख तो मनोज, यहाँ दे 10 ले 11 होगे, मैं तो घर जात हों ना। संगीता। हाँ? ए तरफ आ ना। का होगे? कॉलेज के समय तो अब निकल गे संगीता। हाँ, निकल गे त कैसे सीसी बिने ल जाबो? मनोज, मैं घर जात हों ना। ए संगीता। हाँ? अब भी मिलेस अउ घर जाए के बात करथस। वाह। लेकिन मनोज। पानी कांजी भरे नी लागे। लेकिन मनोज, देख ना मनोज, मैं घर जाए बर तो चल देहूँ मनोज, लेकिन घर जाहूँ ना, त तोर बहुत याद आही मनोज। याद तो आना हे रानी। हाँ मनोज, ऐसे तोर कोई चिन्हा भी नहीं हे मनोज, कि जेला मैं देख के याद कर सकूँ मनोज। अउ का चिन्हा लागही? एकर थोथना ल तोर आँखी में बसा ले वो। संगीता। हाँ मनोज। तोर बोले के मतलब मैं समझ गेंव रानी। तैं सोचत होबे कि पहला प्यार के कोई पहला गिफ्ट दिही मनोज करके। मैं तोर का गिफ्ट दे सकथों यार? दूसरा के घर रथों, दूसरा के घर खाथों पीथों, खाए पिए में ठिकाना नहीं, कपड़ा लत्ता चिरहा फटहा पहने हों संगीता। अरे खवाई पियाई कपड़ा लत्ता के हाल ला छोड़ फलानी, बेईमान चप्पल तक। तो सिर्फ एक प्यार रे पगली। तुमन मरिच जहू, नी बाँचो रे। मनोज। हाँ। का मैं तोला कुछ चीज मांगे हूँ का मनोज? नहीं। नहीं मांगे हूँ ना? नहीं। मनोज, पेन पकड़े हस का? पेन तो रखे हों। मनोज, ओ पेन से ना मनोज, हाँ। तोर नाम ला मोर हाथ में लिख दे ना मनोज। हत कहीं के लेड़गी, वो तो काली लक्स साबुन में नहाबे तहन धोवा जही। अरे मोर करा ऐसे बड़े बड़े गोदू कभू नी मेटाए। संगीता। हाँ मनोज। ठीक हे रानी, मोर नाम ला तोर हाथ में ऐसे लिखे लिखों, जो कि सात जनम तक नहीं मिटे यार। सातों जनम में काट के फेंक दूं। ला हाथ दे। हो मोरी नाम की गोथी न गोथा ले। मोरी नाम की गोथी न गोथा ले। मोरी नाम की गोथी न गोथा ले। सब छूटे झन वो, सब छूटे झन वो, मोरे हाथ ले मोरे हाथ। तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच। अरे रुको जरा, अभी क्लाइमैक्स बाकी है। हो मोरी नाव की गोथी न गोथा। मोरी नाव की गोथी न गोथा ले, भाई। सूर्य किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश वो। फूल चाहे भौंरा छोड़े, झन छूटे हमर साथ वो। सूर्य किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश वो। फूल चाहे भौंरा छोड़े, झन छूटे हमर साथ। मया किरिया वाले, अंजरी पानी ला धरा ले, संग समाज वो संसार मा। हे हरि राम, हे प्रभु, हे कृष्ण जगन्नाथम, ये सब कुछ क्या देखना पड़ रहा है भगवान? हो मोरी नाव की गोदी ना गोदा ले। मर जहूँ नी बाँचों रे। बाही। मोरी नाव की गोदी ना गोदा ले, बाही। कब छूटे छानी वो, कब छूटे छानी वो, मोरे हाथ ले, मोरे हाथ या। मोरी नाव की गोदी ना गोदा ले, बाही हाथ मा। मोरी नाव की गोदी ना गोदा ले, बाही हाथ मा। मोरी नाव की गोदी ना गोदा ले, बाही हाथ। अजी फूलों में हँसी गुलाब है, लड़की में हँसी ऐश्वर्या। एकर प्यार मोहब्बत के चक्कर में यारों, अब हमर खेत पर ही परिया। मनोज। हाँ संगीता। चल मैं जात हूँ ना। ये संगीता। हाँ। अतका जल्दी ही का? हाँ जी। हाँ, तोर तो खंगेच रथे का? संगीता। हाँ मनोज। मोला तो तोला एक पल भी छोड़े के मन नहीं करिया। हाँ, एक पल छोड़े के मन नहीं करे। लाव रे नरियर बूच के रस्सी बांध देथन। संगीता। हाँ मनोज। ए तरफ। संगीता। हाँ मनोज। और कब मिलबे? मनोज, मोला पूछिस? कल मनोज। कल? हाँ। के बजे? 10 बजे। कोन जगह मा? इही जगह मा। सच में? हाँ। पक्का? पक्का। लेकिन मैं सोचत रहेंव रानी। का सोचत रहे? आज मस्त मेला मनाए हन, काली बासी मेला मनाबो, पार्टी वार्टी करबो, खाबे पीबे तहन चले जाबे यार। हाँ, देखबे ते 1 रुपया हाथ में पैसा नहीं है, अब पार्टी वार्टी मनाही। हाँ, मस्त पार्टी वार्टी मनाबो, खाहू पीहू तहन चले जाहू। बॉयलर लहूँ, पुदगल उखानबे, साले फोकट में थोड़े खाबे। मनोज, मैं जात हूँ यार, बहुत लेट होगे मनोज। ये संगीता, सच में जात हस? हाँ, जात हूँ। कहते हैं क्या? हाँ, बता ना, तोर तो खंगेच रथे। अजी गर्मी में चलने की आस लगती है, अजी गर्मी में चलने की आस लगती है और गर्मी में चलूं तो प्यास लगती है। कसम रे संगीता, अरे तुम जैसे लड़की की माँ को देखूं ना तो वो अपनी सास लगती है। अरे तेरे बातों में क्या वास है, क्रिकेट के मैदान का पूरा फुल टॉस है। अति जाले बोलत हस रे बाबू, तोर बोली भाखा जबरदस्त, मस्त, पूरा बकवास है। संगीता। हाँ मनोज। सच में जात हस? जात हूँ ना। जा, जा, जा। त जा ना रे घेखरहीन। अरे जब ले तोला देख। देखेंव संगीता। त का होगे? तोर बर लगे हे बानी वो। वही दे। तोर बर लगे हे बानी। हाँ संगीता। हाँ मनोज। मोला कहिथे मनोज कुमार। तू नाच मेरी रानी, तू नाच मेरी रानी, तू नाच, नाच, नाच। अबे नाचो ना बे। मोला कहिथे संगीता कुमारी, तोर बर लगे हे बानी गा। मोला कहिथे मनोज कुमार, तोर बर लगे हे बानी। अरे बस करो रे, आई लबू। अरे खसक दिन का रे। खसक दिन रे, खसक दिन का। गए फलाना गए, हमला त खोड़वाए कथे यार। मोला पता हे, अगर ये बात ला मैं घर में जाके बताहूँ ना, मोला कोनो यकीन नहीं करे। काबर बड़ा लाड प्यार से ओला पाले हे। पर क्या करूँ रे, माँ बाप का इज्जत चला जाएगा, मान सम्मान चला जाएगा, सब कुछ मिट्टी में मिल जाएगा। पर मैं भी क्या कम हूँ रे, जब तक उस घमंडी लड़की को सबक ना सिखा दूँ, तब तक इस मामले में मैं झुकेगा नहीं साला। मामा, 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 मामा। हाँ जी। कइसे हाल चाल हे जी? कइसे हाल चाल हे कथों? हाल बने साले, चाल बिगड़ गे। कइसे जी? वो खेत के ऊपर में छोटे छोटे गुंडरा हे, हाँ। उही डाहर एक ठन कुकरी, एक ठन कुकरा उतरथे मामा। वो कइसे बन गे भांचा? अरे कोन जनी, अब खेत के पार में तिली अउ रेहेर छीते रहे हों। हाँ। साले कोड़िया कोड़िया के पूरा, पूरा नुकसान करत हे जी। कोई ठिकाना नहीं। हाँ जी। कब फेर आए, हाँ। कब फेर चोंच मारे का हे। खाना के व्यवस्था। मैं पूछा सुना जी। तुरंत जमा हाँ। हे। कहाँ हो? अई का होगे? आ टूरी कहाँ हे हो? वो तो नहाय ल गे रहिसे, संघरा दे नहा के आए हन। अच्छा। तो कपड़ा सुखोवत हवे अभी। खाना बन गे? अई खाना तो बना के नहाय ल गे रहे हन। अच्छा कहा हे। रा मैं संगीता ल बुलाथों। ये संगीता। चला हो गए हो बस तेरी ता। ए संगीता। कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम। माँ, ए संगीता। का होगे माँ? एकदम चिल्लात रहत हस। अइसे कइसे नी चिल्लाहूँ यार? संघरा त आए हन, ते कदे कर्रा भाग गे रहिस। माँ, एकन सहेली मन खेले ल भिड़ जाथों, एकदम चिल्लात रहत हस माँ। अई, कइसे नी चिल्लाहूँ यार? जवान लड़की अउ ते खेले ल भुलाबे ता। सुनत हस संगीता? हाँ माँ। भांचा ह खेत डहर ले आ गे हे, खाना दे दे बेटी। हाँ ले ठीक हे माँ। ए ले जी पानी। हाँ, दे ना रानी। अरे यार, ये लोटा ल देखथों ना, तान मोला फट ले सुरता आथे। का सुरता आथे? अई, अई, मोला का सुरता आथे रे बैरी? अच्छा हाँ यार, अरे जब ले तोला देखेंव रे लोटा, अरे जोर से भूख लागथे कथों वो। ले मैं खाना लाथों ना। हाँ, हे रे, थोड़े से झटका में घबरा गई थी। अरे जल्दी हेरो, I am no time pass, I am fast. ए ले खाना। हाँ, लाओ। अरे इंसान कितना भी मेहनत कर ले, तुमसे पहले भगवान ही खाएगा, हैं? शंकर भोले, काकरो काम झन डोले। हे राम, मौका देख के झाम। अउ खाए के बेरा सब झन ला दूरिहा ले राम राम। देखता हूँ बेटी के क्या सब्जी बनाया है। ला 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 रे ला रे ला ला ला। माँ कसम यार, मैं चाबे खोही काहत रहेंव। साले चुचरे के। वाह रे हाइब्रिड मुनगा। देखता हूँ बेटा चुचर के कैसे लगा है। आई कर मस्त हे जवानी। वाह, क्या लगा रे रानी। एक बात बता। का होगे? एला कोन बनाय हे? ओला तो मैं बनाय हंव। इतना मस्त लगे यार, तोला केहेच केहे ल भाथे गऊ। का केहे ल भाथे? आई, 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 मोला का केहे ल भात रिहिस होही रे बैरी। अच्छा हाँ यार, मोरे नाव के गोदना। ये दे, कैसे होगे तोर थोथना? अइसन मत कहे करो ना जी। काबर? मोला अच्छा नहीं लगे ना जी। हाँ, तोर रिएक्शन देख के तो लगिस कि अच्छा नहीं लगिस होही। चल, चल, रख दे, रख दे। रख दे, रख दे। धीरे का झटका हा जोरों से लगा, ये लगा, ये लगा, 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 लगा। माँ। ऐ का होगे संगीता? माँ, मैं कॉलेज जात हूँ माँ। कॉलेज जात हस? हाँ, माँ। अतिक बिहने बिहने ते कॉलेज जात हूँ कथस या? माँ, आज हमर मैडम हे ना माँ, मॉर्निंग स्कूल लगाय हे माँ। अई, सबेरे स्कूल लगाय हे? हाँ माँ। ते सुनत हस संगीता? हाँ माँ। ते एक कन तो नाश्ता ला कर ले। नहीं माँ, मोला भूख नहीं हे माँ। भूख नहीं हे, भूख नहीं हे कथस, जब भी कहूँ तब भी तोर खायच ल नी भाय या। कैसे लगथे, का करथे, बने बताते त। नहीं माँ, मैं तो बने हूँ माँ। अई, अउ दिन की दिन देखथों कैसे सुखावत जावत हस। अई, का हे तेला बताते बेटी, मैं डॉक्टर कर लेगतेंव या। नहीं माँ, मैं तो बने हूँ माँ। बने हस? ले त बेटी ले जा। अउ सुनत हस संगीता, तोला मैं एक घड़ी नहीं देखों बेटी, मोर जीव हा एकदम भुरुक भुरुक लागत रथे संगीता। ते जल्दी जा बेटी, अउ जल्दी आ जाबे संगीता। हाँ माँ। बाय बेटी। बाय माँ। अरे यार, मोला कहाँ कॉलेज जाना हे? मोला तो मनोज के साथ मिले ला जाना हे। अब चलो रे भाई, महू ला चलना चाहिए। अब वो का हे जी, आज ये दे महू हा, मोर लइका मन के अब सबेरे स्कूल लगा हों। अब ये गुरुजी नहीं जाहूँ, त फेर मोर स्टूडेंट मन के का होही, हैं? चलना चाहिए। सारी सारी रात तड़पाए तेरी याद। आहा, मस्त मुलाकात। तुमन कहाँ जात हो जी? उखाने ल जात हों। ममा के रोज के मुनगा साग खाथन भांचा, खेत डाहन जाबे, पेरांट ला देखबे, फूटे होही त उखान के लाबे। अभी नहीं तो खाना खा जी, जाना आराम कर ली रहा। हाँ, थोड़ा करूंगा आराम, हो जाएगा मेरा जीना हराम। ले ना जी, एक कन आराम कर ले ना। अब अतकी धूर के बात हे गोई। हाँ। ए डाहन ते चले जाबे, ए डाहन मैं खेत चले जाहूँ। ले त जी, अगर आधा बीच ले जाहूँ कथस ना, त ले त चल त। अब जात जात चल ना, तैं एकाध ठन गाना वाना तो जमा। ई गाना समझ आथे, ई जमा का हे? अरे पगली, जमा मतलब गा। लेकिन मोला तो गाना नहीं आय जी। त मोला तो आथे ना जी। त तोला कोन कहाथे मोर लल्लू? त मोला बताय ल भाइस ना रे मोर लल्ली। ले ना त तिही गा दे ना। अब कहीं डर्राबे तो नहीं? नहीं, मैं तो नहीं डरांव। हाँ त चल सुन। अउ टूरा सन मिले बर जाबे हो। ये दे मैं केहेंव ना फलाना झचक जही। अई देख तो दे, मैं कदे टूरा सन मिले जात हों, अउ काकर से मिले जात हों? तोला कोन टूरा काकर सन मिले जात कहिके कहाथे? वो तो मैं गाना ल गात हों। ओला ओसन नहीं कहाय जी। कैसे गाथे? ओला ऐसे गाथे। हाँ। भाजी टोरे ला आबे। त एला गोरेलाल बर्मन अपन डहन ले जमा हे ना। ओला? एला मैं मोर डहन ले जमात हों, मौका देख के। ले त गा ना। चल फिर। चल त। ह टूरा सन मिले बर जाबे हो, तैं ह मिले ला जाबे हमर खेत में। आ चुप्पे चुप्पे ते जाबे, सपटे सपटे ते जाबे, हमर खेत। टूरा संग मिले बर जाबे, टूरा संग मिले बर जाबे। ई, आज ये पार्रा कुकरा कते डहर मर गे रे। ऐ देख तो दई, मनोज ह मोला 10 बजे मिले बर बुलाय रिहिसे, लेकिन ए जगह में आके देख तो, ना मनोज के अता ना पता। पता नहीं मनोज ह कहीं काम करत होही का, अतिक जल्दी जगह में नहीं पहुंचे। अरे, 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 कुरु, कुरु, कुरु। ये दे आथे, ये दे आथे, बछरू ए। लेकिन मनोज ह मोर से वादा करे रिहिसे, वो तो फिक्स 10 बजे जगह में आ जाहूं कहिके। लेकिन मनोज ह कइसे नहीं दिखत हे? मनोज, अगर कोई झाड़ के पीछे में छुप के मोर साथ मजाक करत होबे ना मनोज, तो आजा मनोज, मोला मजाक पसंद नहीं हे जी। अरे, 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 कुरु, कुरु, कुरु। आजा मनोज, मनोज, ते तो तोर मया मा अतना फांस डारे भैया, मैं तो तोर मया मा पगली पगली दीवानी हो गे मनोज। अरे, बही बस बाँचे होय के नहीं, बही हो जाही। मनोज, आजा मनोज, ये संगीता ह तोला एक पल नहीं देखे ना मनोज, तो संगीता के दिल ह एकदम भुरुक भुरुक होत रथे मनोज। मनोज, ते अतिक जल्दी नहीं आत हस ना मनोज। देख तो मनोज, मोला अपन मया प्रीत में फांस के मोला धोखा तो नहीं दे दी। नहीं मनोज, ते ऐसा नहीं कर सकस मनोज, मोला तोर ऊपर विश्वास हे मनोज। आजा मनोज, आजा मनोज। तोर मया। वाह देहा बे। ए, वो डहर ला का देखथो? मोर डहर ला देखो। ओ तोरी मया प्रीति हारा। अरे भूल जा, भूल जा, भूल जा, नहीं आने वाला। कुरु, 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 कुरु। अउ तोरी मया प्रीत वाली कर जो तोरी मया प्रीत वाली कर जो। अरे नहीं आने वाला। अब ये दे पारा कुकरा हा रामा नहीं आथे ना। अरे भूल जा, भूल जा, नहीं आने वाला। ओए रब्बा तुम्हें क्या बताएं, प्यार होता है क्या। कसम से यार, जब से संगीता के साथ प्रेम हुआ है, प्यार हुआ है ना, तब से हर पल हर घड़ी उसी की याद। अरे खाते समय याद, सोते समय याद, हर पल हर घड़ी याद ही याद। पता नहीं तुहर का होही रे। इसीलिए कहते हैं क्या, ओए होले होले हो जाएगा प्यारी बने। मर जहूँ नी बाँचों रे। होले होले हो जाएगा प्यार। होले होले हो जाएगा प्यार बली, होले होले हो जाएगा प्यार, होले होले हो जाएगा प्यार बली, होले होले हो जाएगा प्यार, होले होले हो जाएगा प्यार बली, होले होले हो जाएगा प्यार, होले होले हो जाएगा प्यार बली, होले होले हो जाएगा प्यार। हाँ, होले होले हो जाएगा प्यार। एला कथे प्यार के पावर। काली टूरा के कपड़ा लत्ता म ठिकाना नइ रिहिस हे, कहीं ठिकाना नइ रिहिस हे। कोन जनी के दिन के खाए रहिस हे कि नइ खाए रहिस हे ते, ओ मरहा माछी असन रेंगत रहिस हे। अउ पता नहीं आज का कांदा ल खा डारे हे ते, ओ मार पचापच कूदत हे। हले, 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 हले। साले पूरा स्टेज हिला के रख दे। अरे, मैं तो संगीता ल ए जगह 10 बजे बुलाए रहेंव यार, समय देख तो 11 बजे बर जावत हे। मैं सोचत हों मोर से लेट होगे का, लेकिन नहीं, पगली अभी तक के नहीं आए हे। ये टूरी के प्यार में इतना अंधरा हो गे हे, अतिक पान खेत के पार में 100 गुना गोला असन खड़े हे, अतिक पान दिखाई नहीं देत हे। एकर एटीट्यूड तो देख, साले ऊपर से चश्मा लगा ले हे। हो सकथे ए जगह में धूप हे तो कहीं बर के छांव में तो नहीं होही, आगे चल के देखथों। अरे, संगीता तो ए जगह म खड़े हे। ई, कलारी कोकड़ा फाफल देख डारिस का रे? अरे वो संगीता। अरे ओ प्रेम के रचयिता। साले पलट के नहीं देखिस रे, पूरा खइता। लगथे यार, संगीता मोर से नाराज हे का? भयंकम, भयंकम। अरे एक बार तो देख रे पगली। अरे एक बार तो देख दे पगली, तोर मेंटल मर जही वो। संगीता, नहीं देखस? ए संगीता, अरे चाहता हूँ तुझे दिल और जान से, मरकर भी अंजाम होगा। अरे चाहता हूँ तुझे दिल और जान से, मरकर भी अंजाम होगा। कफन उठाकर देख लेना संगीता, तुम्हारी होठों पर मनोज का ही नाम होगा। हे, टूरी पलट के नहीं देखिस बेटा, अब तेरा काम तमाम होगा। रहा मोला चिल्ला के देखन दे। अरे फट गे तोर होंठ गोरी, अरे फट गे तोर होंठ गोरी, बोरो प्लस लगा ले। अब ये टूरा पसंद नहीं हे, ते वहां दे बैठे मस्त वाले बबा, उही ल बना ले। संगीता, नहीं देखस? अतका नाराज हस? ए संगीता, अरे बहुत दूर मगर पास रहती हो, अरे नजरों से दूर मगर दिल के पास रहती हो। तुम मुझे इतना बता दो संगीता, क्या तुम मेरे बगैर उदास रहती हो? हे, ते कतको दवा छींच ले बेटा, कीरा नहीं मरे रे। रहा मोला 555 मारन दे। अजी घर से दूर मगर खेत के पास रहती हो, अजी घर से दूर मगर खेत के पास रहती हो। तुम मुझे इतना बता दो संगीता, कॉलेज को छोड़ के क्या इधर घास काटने आती हो? साले सब घर बाबा तो मैं लू के लेथों। संगीता, नहीं देखस, अतका नाराज हस, मैं तोर बिगर कैसे जीहूँ यार? मैं का करूँ? अबे ते मर जा। मैं का करूँ? अबे ते मर जा। मोर दिल ला का छुपा नहीं। अउ तोर बिना कछु नहीं। अरे मोर दिल ला कछु भावे नहीं, अउ तोर बिना कछु